फोन कीको आयगो? ए तो उठाऊं तो सरू। हेलो। हेलो माँ। हाँ। काई करो? सूती हूँ बया, करबा ने के है? धोक देऊँ थाके। जीतो रो भगवान, मोकळा कमाओ भाई। मोकळा तो कमाईस्यां माँ। भाई, कठे लाग्यां कमास्यां, कठे कमास्यां। ये माँ तन केवे कि तेरी मुंडाली बात सही होगी। कईयां? किया काई, नौकरी लागो मैं। सच्चाई? हाँ, अरे वाह मेरो। आ तो भारी खबर सुनाई मन तो। क्यां में लाग्यो ही? ये माँ, पटवारी में लाग्यो। पटवारी में लाग्यो ही? हाँ। अरे मेरा भया, मौज ही कर दी, लामी लामी नापस्यां। आपाली कूंट देख, काई तो मांयने रे काई बारने, तो अभी सीधी कर ल्यां। बात तो कर द्यां माँ सीधी। इयां के? हाँ। नहीं, मेरे कई दिनां की मन में ये कूंट कद सीधी करूं, कद सीधी करूं। आ तो भारी मौज की, जको कूंट तो सब सीधी करा दूं मैं तेरे कनूं। मैं तो कर द्यां माँ। हाँ, तो भारी मौज करी। और काई करो थे? अब मैं तो यां मान ला का क्यूं ही कोनी करी और क्यूं ही कर लियो। मैं देख ला तेरा पढ़ाई का पिसा लगाया ने, जना आर जार मेरे तो न यार, मैं यां करे ही सूती सूती, भगवान मेरो हेलो सुण ले, भगवान मेरो हेलो सुण ले। मेरा छोरा ने तू लगा दे, चाहे लगा दे क्यां में ही भले ही, पण तू 1 रुपया आली में ही लगा दे भले ही, पण मन के बेरो अत्ता भरोटी बंदा 12 रुपया में लगा दियो तो मेरी सुण ली भगवान। अरे भया, अने जको मेरे एक बात को धोखो होगो। के को धोखो होगो माँ? अरे मेरा बेटा, आज आपां सगाई करता ना, आपां ही पटवारण ल्याता। अर अब मेरा भया, मैं तो बी गरीब छोरी सूं सगाई कर ली, अब काई करूं? ये तो माँ काई आंट है तो कोई बीका बा की कोई नौकरी लागी है। अरे बीका बा को क्यां को नौकरी लाग्यो ही तू? तो? आ तो मैं मन्नत करी है, जना लाग्यो ही, बीका बा को पढ़्यो ही। कतो रुपयो लगाए है, कईयां मैं भागी हूँ, जना तू नौकरी लाग्यो ही। तो बिलाई का बा को था कुछ को टूटे, जना लाग्यो ही तू नौकरी। बिसूं कोन लाग्यो। इयां के माँ? हाँ। ये तो माँ काई आंट है तो बे। ना, अब तो आंट तो क्यूं ही कोनी। अब तो बया रे मैं रसगुल्ला ल्याऊंली, रसगुल्ला बांटूंली। ठीक है भाई माँ, बांट ले। ठीक है? हो। अच्छा। अब तो मेरो तो भारी सुणी भगवान, ये ईश्वर है, तावड़ा का धणी, फाट्यो तो वो फाट्यो जको पटवारी की नौकरी लागो म्हारो छोरो, हैं? भारी मौज की, अब ल्यास्यूं अत्ता सारा रसगुल्ला, अर सब ने देस्यूं दो दो चार चार, दो दो चार चार, एक एक दो मैं भी खास्यूं। अब मेरे भी जीभ में खाबा की मन में सागेड़ी आ रही हो, अन सब ने देरां को सक सुगर न करी, तो मैं भी बाकी कोन छोड़ूं। अर बी सगड़ी हूँ अब करस्यूं मैं जचा जचार में बात। हाँ। अब देख तू, बीकी पूरी परीक्षा लेस्यूं बी सगी की भी मैं अब। अब देख म्हारो छोरो लाग्यो ही है नौकरी। अब तो है ना, जको पूरी ढाणी में तो रसगुल्ला बांटस्यूं और पूरी ढाणी की सींव सीधी करा देस्यूं। अब लागी हूँ मैं देख तो धार के ऊपर। हाँ, अब मत, अरे तावड़ो पड़े है, अब तो आथण क्या बांटस्यूं। अब तो रोटी जाबा दे, और बी सगी की लेणी है किलास। बंदे पर रोटी करा जाबा दे मन। बात बी सगी हूँ बात। भाई बेजा मेरे कने, बेजा रिराया करे। आ देख तू, बीको रिराओ भी मेट दूं। पहली तो देस्यूं बीने खुशखबरी, और पछे देस्यूं बीके जचा डंकी। बापद पादरी की बेरो क्यां में लाग रही है, उठावे तो। हेलो। हेलो, राम राम जी, राम राम जी। अजी राम राम, राम राम, राम राम। जी वाले, मैं तो सोई ही, अभी जो नींदा के मांय उठ जागी, धड़क धड़क होगो माँ। धड़क धड़क के आयो तो थारा आज? अजी नींदा में अब सोई ही दोपहरी के मांय, काई करूँ तो बाले सारा दिन बैठी बैठी जो सोगी, काई करूँ। तो बाले थारे यहाँ थोड़ो घणो ही काम कोनी के? घणो ही काम है बाले, थे दोपहरी में थोड़ा सुज्या बो करो, आंतरा दिन के करबो करो फोन बाले ओ, हैं। मैं तो खुशखबरी देबा ने थाने करे है, और देखो मैं तो सोबा आली लुगाई कोनी। इजी बाले काई की खुशखबरी सुनाओ। मेरे तो भायो नौकरी लाग गो। नहीं जी भाळ्यो। नहीं जी भाळ्यो कोनी। जी भाळ्यो थाका मुंडा में घी शक्कर वाळ्यो, बेजा सांतरी खुशखबरी सुणाई जी। आ तो मैं बोळा दिनां यां करे ही भगवान का हाथ जोड़े ही, भगवान नौकरी लाग जाए तो मौज हो जाए। थे तो जोड़्या के न जोड़्या भाई, देखो छाणो गोडा में घाल्या जको मैं तो देखो दोनों टेमां नाम लेती, मैं कहती भाई कोई का लागे म्हालो भी लाग जा लो के, कोई का लागे म्हालो भी लाग जा लो के। नहीं भाळ्यो। जको रोटी पाणी तो भाई छाणो मेरा छूट रिया। आ तो भारी सांतरी मौज करी भगवान, मैं तो कहूँ यां बहुत सांतरी सुणाई, थे तो मौज ही कर दी आज तो। और मैं तो देखो अब घरकां ने फेर कैस्यूं और म्हारो तो यां जी सोरो कर दियो थे तो आज। अब देखो एक बात और बता दूं थाने, जीव सोरो ही कोनी। अजी भाड़े बा और बताओ, बा क्यों कोनी बताओ? अब देखो मन चाहेलो काळो घोड़ो, मेरो छोरो लागो है पटवारियां के मायने नौकरी। भाड़े काळो घोड़ो, म्हारे कन तो काळी गाय ही कोनी तो देस्यूं कठे हूँ थाने मैं। गाय नहीं। तो? बा चार टायर वालो वो पहियो कोनी आवे के हुर्र, हुर्र चाल वालो। अजी, गाड़ी बताओ वो। ल्यूली मैं तो अबे। गाड़ी? हाँ। अब बोली बंद कई होगी सगी? भाळियो, थे सगी जी, इयां तो नौकरी लागता इयां रंग कियां बदल दियो, किरकांट ही कोनी बदलातो बिको तो। तो रंग तो बदलनो पड़े, रिप्यो कतो लगाए है। पढ़ाई के मायने कतो रिप्यो लगाया, जणो आज जमीन नापणा के मायने लागी है म्हारो छोरो। सगी। ठोड ठोड मशीन मेलसी या ठोड ठोड, ठोड ठोड। सगी जी, म्हारो तो बी काळा घोड़ा तो दोरी पाड़ पड़े तो। वो तो सा थाने चार पगां आळो पहियो तो थाने देणो ही पड़सी। अजी सगी जी, इयां कोई का पग कोनी काट्या करे, गळो कोनी काट्या करे कोई को। गळो कोनी काटूं, पग भी कोनी काटूं, गळो भी कोनी काटूं, पण देखो अति ऊंची नौकरी लागी है ने, जणा देखो बात तो देणी। अजी तो भाळियो, एक बात तो थे ही सोचो, नौकरी लागे जको तो काळो घोड़ो धन के सूधो लियासी, म्हारे कुण का पाछे लियासी, म्हारे तो कोई नौकरी कोनी लाग री, मैं क्यों ल्यास्यूं? तो थे ही थारला ने लीक पिटाओ जको लाग जाई एक दिन। अजी लीक तो पिटे ही लाई, पण भाई है बस आज भाई है जकां टाइम तो लाग इसी, बीके तड़के ही गरतुमा क्यों लागे? गरतुमा तो देखो इयां है के 6 महीना में लाग जाए। हाँ, तो अगलो तैयारी करे जणा। मेहनत करसी जणा लागसी, पण पछे तो गांडा क्यों कर दिया ला, कोई आगे काम पड़ेलो ना, थाने दो काळा घोड़ा दे देला, एक ही क्यों, अब कोनी दीरी जमाऊं। देखो थारी ने जकी सोच लीजो, पछे और ही कठिन देखजो, बोळा दिन पछे स्याणो वो बीज हुए ने जको पड़्यो पड़्यो मत ही बीत जालो। देखो मन तो थाने जकी बात मैं तो खुलर कहबाळी हूँ। अब ने जको मन तो काळो घोड़ो द्यो लाके, जणा मैं तो काम करूँली, नहीं दियां थारे बळी देखजो। जी, थे इयां मना करो, म्हे घर का बतलास्यां आपस में बैठ, पछे थाने बतावां म्हे ओटो। हाँ, थारी बतला ल्यो और बतलार मन फोन कर देयो। जणा तो देखो काम सही है, नहीं स्याणो काम सही कोनी। अजी डाउन पेमेंट लेर पछे किस्तां थे भरबो करो, बियां तो दे द्यां गांठा। क्यों, किस्तां म्हे क्यों भर द्यां? मन तो पूरी घर की कर द्यो। जी, तो मैं थे बतलार ओटो बताऊं, ठीक है सगी जी, राम राम सा। हाँ, बतला लीजिए और देखो कोई के अड़कास हुवे और कोई मोड़ियो लाग्योड़ो हुवे, तो म्हारा छोरा कनो सीधी करा लीजो। अजी सीधी थे मन तो कर दी, गज की जात में मोड़ियो तो गाड़ा कन्नाड़ा सीधो होसी। ठीक है सगी जणा। ठीक है। लम्बी चौड़ी में के पड़ी है, लम्बी चौड़ी में क्यों कोनी पड़्यो हाल। ठीक है, ठीक है, मैं हाल खारा थे भी कोनी खाया, मीठा मैं भी कोनी खाया हाल तो। ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है। अब छोरे ने खिया मने सगी आलो भी काम जचा दियो सा। अरे फोन तो कोनी काट्यो रे। इने सुन को। तू बतला चाहे तू मना बतला भले ही। मैं कणा कूं भाई तू बतलाई। म्हारा छोरा ने तो काळा घोड़ा दो दो देबाळा लासी। नेरा काटसी, गल गल फिरसी, थारा छोरा की सगाई कर दी के, थारा छोरा की सगाई कर दी के। नित कासी, और म्हारा ने तो के बेरो के के देसी। बात करे तू। और म्हारो तो देबा लायक गो, अत्ता दिन तो मेरे ही कोनी मन में, पण अब गो म्हारो तो। अब जाबा दे, सगी को भी जचा दियो काम। अब जाबा दे मांय तो, मन तो मेरे तो भारी मौज की रे, भारी मौज की। ले भाई, सगी तो मुंडा में घी शक्कर घाल, मुंह ही मुंह पर देर, मुंह ही तोड़ गी रे म्हारो तो आज। अत्ती खुशखबरी सुणाई पहले तो। अर पछे ओटा इयां रे भाई लुगायां ये क्यों ज्या रे? पहली नई नौकरी लागे जत्तो तो भाई छोकरी दिराओ, छोकरी दिराओ, बियां बातें बड़ेड़ा रे। जियां नौकरी लागे जणा भूण मान माता ज्या ताता बड़ा। आ तो क्या की मानने है भाई, न तो माल भाव लागो जी, क्या की मानने है? फेर भी वह जठे मैं म्हारी माँ ऊं बात कर लियो, बिन पूछ लियो, किया करे जियां सूझ्या ना बूझ्यो चोखो, चोखो बड्डा ने बूझ लिया ना काटा दो बात चोखी कह देवा आपणी। एक काम करो, मानी फोन कर लियो। सुती ली बापड़ी, पण अब काई वे दोपहरी में कर तो लिया फोन तो। भाई, क्या बोल रहे भाई? हेलो। हेलो। हाँ माँ, काई करो? ये भाई, के की कराई हूँ, राड़ो बाहर आई हूँ। ये माँ, दोपहरी में राड़ो बाहर आई, मैं तो देख्यो सुती दिखी। ये ओसाण कोनी है बेटा, दिन गई। इयां के? हाँ। भाभी कठे उठ गई तो आज? ये लाण बा कोई घास हो रियो बाड़ी में, जको बो खोदबा उठ गई। अच्छा। पहले तो घरां रोटी टुकड़ो करियो और फिर बाड़ी में एक रोटी घास की लाई। हाँ। चमको राड़ो रूड़ो रही का तो मैं बाहर दूं। हाँ। या धीरे धीरे कियां बोले बेटा, सोराई कोनी के? ए माँ, सोराई तो बियां देख, शरीर में तो घणी सोराई है, पण बियां थोड़ी कोई बात की टेंशन हो जाणा पछे मने तो यां उपजे कोनी, क्यों माथो चालवो ही बंद हो जाए। अब बेटा टेंशन क्यां की, आपां छोरी की तो सगाई कर दी, ब्याह है जको कर लेस्यां एक दिन। माँ ब्याह तो कर लेस्यां, पण ब्याह ही कोई करसी जां कर लेस्यां, कठे करस्यां आपां? कयां, क्यों कोनी कर लेस्यां? ए माँ क्यां को ब्याह कर लेस्यां, आज भी सगड़ी को बार फोन आयो। है। जको सगाई करी, जको टाबर नौकरी लाग गो आपणे। वो नौकरी लाग गो? पटवारी में लाग गो, बतावे। ए बेटा, चोखो जवाई नौकरी लाग गो जणा आपणे कोई टेंशन कोनी हुवे, छोरी को पेट भर देसी। और चोखो आपणे पगां के ऊपर खड़ी की छोरी, आपणे तो मौज की बेटा ये। तो माँ भारी खुशखबरी सुणाई तू मने आज। आगा की भी तो सुणसी एक तो तू। ले बेटा सुण ले, शू कहते? अब भाई ये तो भाई नौकरी लाग गो ना, नौकरी गेली चरका मरका वाला का जो बात तो कह, मने तो कालो घोड़ो चाहिए। बा दे देस्यां का आपां, हिम्मत है का आपणी देबा की? ए बेटा, आपणे तो काला घोड़ा आली तो कोनी पार पड़े, एक आपां कन्यादान में गाय तो दे दिया। भाई, बा गाय घोड़ा आली तो कोई पोसा जाए, पण तने ठा है, आज बा गाड़ी आवे 20-22 लाख की गाड़ी, कठूं दे देस्यां, आपणे तो इतनी कमाई कोनी क्यां की। बा तो गाड़ी मांगे। आई तो के फोन करके मने कहे के म्हारो छोरो तो नौकरी लागो जो मने तो तूने तो वो लालची कोई देबाळो जो मने तो गाड़ी चाहिए। ए मेरा बेटा, जब माँ तो माथा का बच्चे बच्चे बोले लगा, मैं काई करूँ तू बता। ए मेरा बेटा, तो पगां पर कुहाड़ी बोली ठाडी बाली। अब तो आई तो कोन, अब काई करां, जनाड़ तो कर लियो से क्यों भाई, बी जाटनी जती स्याणी जाटनी तो पांच गांव ही कोन लादे। अरे बी जाटनी जती माड़ी जाटनी तो पांच गांव ही कोन लादे। आज तो ये ऐसी होगी बा। ए बिन भी देखे छोरो नौकरी लागो, जको माल भावे लागो तो तिरंडारू। ये तो माँ बीका भोगना फूटे ही भी नहीं, वरना नौकरी लागी तो 5 रुपया कमाईसी बापड़ा, एक ठेऊ देसी, ए नहीं लागेड़ो जाए तो जलडो भरी जाओ ना, भरिया पछे भी अती भूख कियां आएगी चेर में ने। बीके रंडारू को राम निकल गो, ब्याह इयां कहीं कोनी सोची। अस भाई छोरो ध्यान की लागो जना, छोरी को ई पेट भर देसी, आपणो ही भर देसी, बहुत बढ़िया काम है। और कबत में कह किन्या कर्ज दे दे जना, सक्यूं दे दियो। आपणी छोरी माँ दादी तू काला घोड़ा मांगे ही। कत्ती स्याणी छोरी है आपणी, यहाँ देवता ही मान ले की छोरी को, अब यान को सुणे तो कत्तो होए भी कमान। छोरी का और जान भर के 11 जैसी 7 दिन तो सगाई राख ली, अब देख तू के कालो घोड़ो मांगबा लगी है। जा काई करां तो माँ। तो तू फोन कर कह दियो है, कह दे सगी ढावो थोड़ो ढासी। घणी खेदी माँ, घणी खेदी, सा खेदी। पूरी लागसी तड़के तेरी भी जासी, मेरी भी जासी। बात तो कह तू म्हारी छोरी की इतना दिन सगाई राख ली, तड़के म्हारी छोरी की और सगाई कुण करसी? ते इयां कहे, है जना तो बात करजे, नहीं आगे बात ही मत करजे मने कहे। नहीं मने तो कहे, दो दो देबाळा लासी तड़के जो बिंद भाई दिखे, नौकरी लागण हर कोई ऐसी मांगे तो। मेरा बेटा, दो दो कोनी बिन तो चार चार देबाळा लासी, तो भाई बसी भी कभी नहीं आसी। तो मैं एक काम करां ना, फिर दोरा दुबळा कर दे दियां, और तो काई करां, बात जाए पछे आपणी। मेरा बेटा क्यों ही कोनी देणो है, आ तो आपणी भगवान ने जको सुण ली, जको पहली बार रंडारू गीत गा दिया, जना बढ़िया रे गोर जे छोरे ने पहली ब्याह देता और वो पछे नौकरी लागतो, ब्याह पछे नौकरी लागतो। ये माँ पछे काटता कट बे, साहब ता कोन छोड़ता। कट क्या काटता, छोरी की दशा करता। आई तो कोन है। जना छोरी कोई हर की रहती, न कोई घर की रहती, आपणी ना आपणे डोल का ने ब्याह देसी आपणी। तो माजे फिर कोई हाथा जोड़ी करांगे तो जार घरां जार कटे करें। ये रे आगड़ी, बंदा भूण का कुआ में लटका है, कोनी करनी आपां तो। बात ही कोनी करां आपां तो। घणा ही छोरा ही। भरी पड़ी है दुनिया में सो सांतरो, मैं देख दूं बेटा थारा भाई ने कह छोरो दिखवा दूं सागेड़ो। आपां आपणे डोल गेल देख लिया बस और तो काई। आपणे डोल गेल रागलन हाथ जोड़ दिशा राखे म्हारे कन तो किन्या र कलश दो ही जाट का बेटा ले जा तन ले जानी है जना तो। सही बात है। हाँ, न तो घोड़ो है, न म्हारे कन तो भैंस है, न तेरा टे म्हारे कन तो और है। सही है, तो माँ बात तो जासी आपणी, पण अपन तो बुरा कुण बता, बुरो तो भी नहीं बतासी भाई, लालची देख शो के लोभी। हाँ, वो तो बेटो थोड़ो ब्यावो हो, इन तो माल भावो हो। घूघरा बांध रे बानेड़ती लिया, अर बा पहियाली लिया, बा ल्यासी जकी तेरे हुलड हुलड। एक बार तो कह दूं कैसी भाई, मैं तो है जको ई करां कराना तो नीट को आम पड़ो खड्डा में नहीं को। बात आ, कह दे तू तो। हाँ, ठीक है जनाब। कहणू कोनी, जोश को ऊपर खज को आगली के भी जैसी इसका छोरी कुमार तो राखे कोनी, छोरी तो ब्यासी। ठीक है जनाब। बेटा दबे मत। ठीक। आज तो बेटी बाप के बैठी है, कुण सी आपां घरां काढ़ दी कि अपनी छोरी में खोट है, अपनी लाइन पर चल, लाइन पर आवे। ना, सही बात है माँ। और सागेड़ा दो आंख मांडे, कोई दिन देख आई लाग जाएगी। भाई, सही बात है माँ। हाँ, दबणू कोनी है बेटा। ठीक है। ठरकार खे। ठीक। कसगी, म्हारे बाऊ 4 की ल्या, म्हारे बाऊ तू 5 की ल्या। ठीक है। चाहे तू गाड़ी ल्या, चाहे तू म्हारे बाऊ चील गाड़ी ल्या। ठीक, म्हारे कन तो कोनी है। ठीक है। हाँ। कह दूं जां दलड़का दूं? दलड़का दे सागेड़ी तो बिने भी बेरो पड़ जाए के आ तो मजबूत है। ठीक है, जां दकाल देस्यूं। डरने की बात कोई बेटा? ना, ना, डरी कोनी। ठीक है। ठीक है। कह दे। ठीक। ले फोन कर दिया बादी, आपणा भाई भोजाई बैठ्या सागेड़ का, माँ बेटी सागेड़ की, चोखा घर खा रिया, कोई बोदा माड़ा के मायने आवां के माँ कह दियो ना, इयां की दबड़कास्यूं, सगी बा याद ही राखसी। राम राम सा। राम राम सा, राम राम सा, बतला लिया के? बतला लिया जी गाडा। इयां के? हाँ। जां देस्यो के? काई देस्यां? गोडा। गोडा कोनी, म्हे देस्यां थाके धक्को। क्यों? क्यों काई, मैं तो म्हाली छोरी देस्यूं जो कन्या कलश लेर जासी ना बठे। तू म्हारे मां तो चाहे चार गाड़ी ल्यार, चाहे आठ ल्यार, चाहे धूल खा सगी, आज द्यूं काल द्यूं, समझी ने? ठीक है। अबे एटकी ढाल ले ला, जा बैठी क्यों लिया। अब जार तनार चोखी सोस्यूं, आराम और चोखी सांतरी जगह देखस्यूं। तो आप आज ही रंग नंग दिखा दियो, चोखो रियो नी है कि छोरी ने खा जाती सेद उम्र कमा। भावे कोरा काला घोड़ा, धोला घोड़ा, अरे थारे ने डोकरी बेइज्जती जी। इकी चले तो घर खां की तो चले कोनी, पूरी पटेलां ही आप ही करे, सो बोझ आप ही सिर पर चढ़ो राखे। बो नौकर लागो और बबियां लागो और बबियां कर दी, सिवा सीधी कर दी और पूंछ राडी खड़ा। लड़के माय पड़ बान बाठो सगी। गोली की लागो थारे ऊपर। अरे फोन कीको आगो? हेलो। हाँ माँ, काई करे? इयां कियां बोलियो भैया धीरे धीरे? ये इयां ही बोलूं माँ। इयां तो कोनी बोलने तू। हेलो। काई करो माँ? मैं तो क्यूं ही कोनी करूं, ढांडा सांसरा को कर करार, अब ना बन जाई। नहीं है के? हाँ। मैं तो बड़ी माँ थाने एक बात कहूँ। कह दे तो, तू इयां कियां बोले है? कह दे, एक कोनी दो कह दे। बात तो मैं सब सुन लेस्यूं। अब कियां कहूँ तो मेरो तो बड़ी माँ खियो ही कोन जाए। अरे तो काई बात की तो कोई, कोई ठाडी की के? वो लड़ मरियो के कोई सूं? बा ना, लड़बाळो काम तो मैं करूँ ही कोनी तन मेरे। तो जणा काई बात हुई? वो मेरो वो नंबर आयो ने पटवारी वाली। हाँ, वो तो आई गो की। ये आएगो कोनी माँ। तो? वो कोई नंबर तो आएगो। हाँ। पण वो जको एक सवाल हो ने, वो मैं सही करायो ने। हाँ, हाँ, हाँ। अगर बीका नंबर मिलता जणा तो मेरो नंबर आएड़ो। अर वो मेरो गलत हुगो। जब बिन तो जोड़्यो कोनी बे, जणा फेर वो मैं 1 नंबर हूँ रेगो। अरे भया, ये के करियो रे? जो बा नौकरी तो म्हारी तो कैंसिल हुई। अरे भया, नौकरी भी कैंसिल होगी, सगाई भी कैंसिल होगी। सगाई क्यों होगी? अरे भया, मैं धमकी दे दी बी थाली सासू ने। ये माँ, तू क्या क्या की धमकी दे दे तू? ये तो भया, मैं तो पूरी ढाणी में तो रसगुल्ला बांटती अर संद के आई, कोई किसी में कोई की सींव के माय मोचे तो वो म्हालो छोरो सीधी करते ही म्हालो छोरो पटवारी में लागो। ये तो माँ आपां हंसे की करती चालां आगे सीधी। वो तो कोई गवर्नमेंट ऑर्डर हुवे जक्का की सीधी हुवे, तू पूरा गांव की सीधी करावे लागी के तो। अरे भया, मैं थाली सगी ने मैं क्यो म्हालो छोरो नौकर लागो तो मने तो कालो घोड़ो चाहिए। नहीं है माँ। जको भया, बा तो रूस की भाई क्यो, क्यो तेरे जचे जठे छोरी ल्या कालो घोड़ो दे, बी कने मैं तो कोनी दूंगी। ये तो माँ तू काला घोड़ा में बैठ भाई, तेरे कोई जरूरी काई तो तू कोई धोला में बैठ जाती। अरे तो भया, दिमाग सरकगो, मैं तो देख्यो के मेरो कता रिप्या लेसी। ये माँ, क्या का रिप्या लेसी? तू तो ज्वाइन करया पहली, तू तो सगळे ढिंढोरो पीट दियो। अब कत्ती हलकाई सी। अब काई करूं जनाब, काई करूं? मने कोई गेलो तो बता दे तू। अरे भया, थाला भाया भाभी कन जाऊं के जना? ये तो माँ, भाया भाभी कन जाया काई सी तो मने या बताया तू। तो जना मैं अब के करूं तू? करे काई, अब क्यूं ही कोनी कर बान। अरे लाव छूट गई हाथ का मान और बोली ठाडी छूट गई। अब नौकरी तो गई जकी गई, तो वो सगाई वालो काम और बिगाड़ दियो। अरे बड़ो जोर को और बोली सीधी सगाई, वो छोरी भी बहुत स्याणी, पण मैं तो ठोकर की दे दी। ये तो माँ तू कम को मने तो पूछती, तू यही मत ही काला घोड़ा मांगे लगी। मैं कह रियो छोरो नौकरी लागो, छोरे ने बूझणो के है भाई। दे फीड़ जको ग्राहक थोड़ो घणो माल तो और आ जाए। ये माँ, माल तो कमाता आना मत ही आ जातो। जणा, मैं जाऊं के एक बार मैं छोरा कन तो जाऊं। है भया, अरे भया। मैं तो ठीक है जना, मैं मेरे बीपी वाली गोली ली, मेरे ठाडी बीपी। ये तो माँ तू अती ज्यादा चिंता क्यों करे तो तू? और लाग जाए नौकरी, बाद में आ जासी नंबर कोई आपणो। अरे भया, गोद्यालो बगार पेट की आस कद करूं? बा बताए मने पहली आईडी गई जना, अब और कद की आस है? ये ठीक है माँ, तू गोली गाली तो ले ले। मैं फिर बीपी वाली गोली लेर पछे मैं भया कन जा रहा हूँ। अरे भया तू काट, तू काट। तू काट। ठीक है, मैं काट। काट लियो भाई, लाई काट लियो भाई। हाँ, आ तो बुरी हुई आजकल तो। अरे भाई, अरे भाई, अरे भाई, अरे भाई। काई को माँ? अरे भाई, अरे भाई। भाई, ये क्या हुआ? ये काई को तो? ये क्या हुआ? अरे भाई। मैं पानी ले रहा हूँ। अरे भाई, अरे तो भाई। काई को, या चक्कर आवे के? अरे भाई, ठाडा चक्कर। अरे भाई, अब काई करां? काई को तो, तू कोई बात तो बताए तो। अरे भाई, अरे भाई। अरे भाई, अब कठा ऊं घाली कोनी। ले, ले, पानी ले, जल्दी ले। पानी पी ले, ठंडा पी ले। ये माँ, हुओ काई तो, अब तो बताओ तो सरी थे यहाँ। अरे भाई। ये कियां हो रिया हो थे? कोई पड़गो क लागी? सांस तो ले बाटी तू एक बार। अरे भैया। हाँ। अरे भैया, अपना भाई की नौकरी कोनी लागी। कोनी लागी? अरे भैया, कोनी लागी। ये काई हो माँ? तो बीको तो नंबर आयगो, बताओ ना पटवारी हम। अरे भैया, बीको तो के बेरा क्यों को। हैं? कोई बाप कणा पे कोई नंबरियो दाब दियो नीचे। हाँ, छोरा ने बारियो रो। ए माँ। हाँ। वो तो करड़ो कोण काम। अब तो सगेड़ा खुश हुआ से यहाँ मुको भाई, ये तो बढ़िया काम होगो। तो को माँ, तू कोई डाणी में तो कोनी कियो ने कोई ने। अरे भैया, सगळा तो रसगुल्ला बांटे। अरे भगवान, तू तेरे थ्यावस नहीं रह तेरी। बालाजी का तीज का बे कही आई। अरे बेटा, बाटी बणान डाणी आला जा रही है, कही थारी कोई सीम में मोच्यो ने, तो मेरे भाई पटवारी लागो जको बाबा वाला मन्ने 20 दिन का मां जको सीधी करा देसो। ये तो माँ बोया कोई साकी सीधी करतो चाले, कि तू भी बावली बात किया करे। ये झूठणी फांप कहते गेरा तो। अरे मेरा बेटा, बी सखी ऊं भी दो बात कर ली। हैं? बी सखी ऊं भी दो बात। काई बात करी? मैं कियो, मैं तो कोनी ल्याऊंली। ल्याऊंली कोनी? ये तो माँ जोर सूं तो बोल जाओ, सुणे तो कोनी। ये बोलियो कोन जा, मैं कियो, मैं बस सगाई कोनी राखूं। क्यों? हैं, मैं कियो, मने बा चार बखाली चाहे। ओहो, भाई, माँ तू तो बेजा ऊपर पकड़े। माँ तू तो बेजा किया करे, कान ही ठंडा करबा वाली बात करे लागी। आपा भी दी के कोई ने चार टायर वाली। अरे, अपनो छोरो मैं देख्यो पटवारी लागो। जा तू सीधो खे दियो। मैं कियो, मने कालो घोड़ो चाहे। अरे थारी माँ दे। जणा बापड़ी मने कहे के कालो घोड़ो तो शनीश्वर महाराज के लादे। मैं कियो, मेरो बड़ बड़ बात मत करे। तो वा तो सही कियो जणा बापड़ी। तो तेरे एक बात है, खटावे कोनी कोई बात। है, अब काई करूं? करेड़ो। अब नौकरी तो गई जकी नौकरी गई, तू बठीने बा छोकरी और जुआ दी। बा छोकरी और गई। तो सगाई वालो काम और उपचू कर दियो, तो सारा ही काम गड़बड़ कर दिया माँ थे तो। अब काई करूं? वो तो माँ तो गलत करियो काम। अरे बेटा, बो औरूं तो लाग जासी के। ये माँ, औरूं नौकरी को तो बेरो कोनी तू, पण तू सारा काम को करया कराया की धूल कर दी पूरा की। हाँ। नौकरी तो माँ हाथा में एड़ी गई ने, जा अब काई बेरो। हाँ। तो। जणा अब काई करां? अब काई है करबान? अरे भैया। बे सखी ने फोन कर बिन हाथा जोड़ी ओठी करो, खे दे नौकरी तो लागो, मत कह जो कोन लाग्यो। अच्छा, और झूठ बोल जा। भाई, मैं माऊं तो यहाँ का झूठ बोलबा वाला काम कोनी वे। अन्ने मारूं तो अब कोई का हाथ जुड़े। और तू आगली ने खे दियो जणा, अब कुण सा मुंडा में खेसी? खेसी अभी आलो छोरो नौकरी हूँ नहीं लाग्यो जणा तो अब ओठा तैयार हुई करबान। हाथ जोड़े। हाँ, ए काम मारूं कोनी वे भाई माई। अब तू एक काम करे, रोटी ना खाईड़ी तो रोटी ले दूं। रोटी कोनी खाईड़ी भाई। हाँ, तो रोटी खा ले और सो जा। अब क्यों कोनी वे। हाथ कोन जुड़े माँ। हाँ। बेरो है ने। अब उणो जको होगो। खुद ही तो काम कर ली रे। खुद ही बिगाड़ लियो पूरा काम ने। के थांकाला पगां के ऊपर खुद ही कुहाड़ियो बादियो। देखो काई हो तो। देख के। ले चलो रोटी खा लियो। आ जाओ। खा लियो रोटी, सो जाओ। ये कोनी उबाना।